जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो आज हरे हरेली तिहार, तो जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के ढेर सारी शुभकामनाएं। और हमन बनात हवा रोटी, ये दे इति इति बारा। चलो खड़ा हो, ऐसे लाइन से खड़ा हो इति, ऐसे, हाँ, हाँ, हाँ। हाँ, गलत। अभी देखो संगवारी। तो संगवारी हो, हमन आए हवन दीदी मन घर गाँव। अभी तो बस शिव महापुराण चलत हे, बाकी सब बंद हो जाए, लेकिन शिव महापुराण बंद नहीं होय दीदी मन घर, रोज चलथे रोज। अब ये दे आई घर, अउ नोनी कैसे सोए भांची हा। आवो एक झना देखाहूँ, आ नोनी। इति आ, इति आ, इति आ। आ, यूट्यूबर बनाही तोला। आ, जल्दी, जल्दी आ। ओ रति तो जोहार, जय जोहार, जय जोहार करत रहिस ओ हा। हाँ, हाँ। ए सो गे संगवारी हो बड़े हा। अउ छोटे ना वही दे। आ जा, आ नोनी। आ दे कैसे रेंगा तेला। तो संगवारी हो, हमन आए हवन दीदी मन घर ना रोटी छोड़े बर। अउ तिहारेच हरे, तिहारेच के दिन आए हवन हमन। जल्दी जल्दी ना रांध करके सीधा पास में गाँव तीज फायदा है। तो संगवारी हो, ए हरे दीदी मन के बारी, ए देखो, अभी दीदी कपड़ा निकालत हेवे। एकरे घर आए हवन हमन हा अभी रोटी छोड़े बर। एला घर चल कहात, हमा घर त नहीं जात हेवे। काय करिल जाबो, इति बर भात खात हेवे, इति बर भात खात हे। आन देखाहूँ तोला, ते काबर नहीं आस? ए दे, चल हाय बोल तो, हाय कहि दे नी, हाय कहि दे, हाय संगवारी हो कह दे। नहीं कहा सो, नहीं कहा सो, एकर पापा भात खाता, कटोरी धर के जात हे, भात खाहूँ, जा दिही, जा तो पापा दिही, जा, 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 पापा खाना दिही। लइका मन के देखना, कैसे कटोरी धर के कैसा है तेला ये भात दिही के, कैसे? भात दिही के ना कटोरी धर के आ गए। ए, नहीं। चल, तो हमन जात हन। तो संगवारी हो, हमन जात हवन, अउ दीदी ना, अउ रोटी जोरे हे, हमर रोटी हम रहला हन ना, तो रोटी जोरे हे हमर वापस रिटर्न में। हाँ, एदे में लगाहूँ का दे भांचा। हाँ, फिर जइका घर के ना, शंकर भगवान अभी पधारिस हे, 15 दिन हो गए का दीदी? 15 दिन होइस हे पधारिस हे ना, तो हमन आए रहे हमन। मस्त, एक नंबर ही शिवलिंग में पधारे हे। तो चलो, बने रहो ब्लॉग में। अब जाए के बाद, घर में जाए के बाद मिलथों संगवारी हो, मैंने ना रोटी छोड़े बर आए रहे हूँ, बता रहे हूँ, तो थोड़ा से दीदी भी जोरे हे रोटी। तो चलो, घर में जाए के बाद मिलथों, तब तक आप मन ह वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी होवत हे संझा के बेरा और हमा घर आए हेवे सगा, और देख सकते हो कौन सगा आए हेवे, देखो। जय जोहार संगवारी हो। वासु वर्मा ब्लॉग हरे संगवारी हो, एकर मइके। ये हरे ना वासु, हाँ। मोर छोटे भाई। एमन ना रोटी हमरा लाए संगवारी हो, आही ती बर। ओदे, ओदे बड़े भाई। अउ पापा भी आहे का। हेलो बोलो। जय जोहार कहा। गर्मी के सेती सब बाहर में बैठे संगवारी हो, हमन छत में। ये दे। सब झन हेवे, बहुत टाइम के आए हे और ना मैं भी गे रहे हूँ दीदी मन घर, आप मन तो सामने में देखे हो, ब्लॉग में डाले रहिस हेवे, तो दीदी घर से आए हूँ ना, तो ये मन आगे रहिस हेवे, तो अभी बहुत टाइम हो गया है, मतलब 2-2:30 बजे का है ना, 2:30 बजे कहाँ नहीं, बहुत टाइम हो गया मन ला आए, तो अभी हवे फिलहाल, और रात रुकी कि कहाथे मन, लेकिन हमन जाबो कहाथे। सुबह जाही ना। हाँ, सुबह जाही, सिर्फ कुछ काम नहीं, मूर्ति बनाथे। तोर मइके साथ से नहीं आए। आथे। रोटी। आथे। काहे नहीं आए? अभी नहीं आए। अब नहीं आए रे, तुमन ला रो ना का, काय मंगाबो? ठीक है नहीं? त तुमन जाथो त नहीं जाओ संगवारी हो। तेला कमेंट करके बताओ। एक जगह के आगे मतलब मैं दिखा के। बगमरा था। पापा काम करे चले हैं। अच्छा। हाँ, संगवारी मोर छिकदान बगमरा हरे, अउ ऐसे कोई बताही ना बगमरा, त पेटी वाले बगमरा हरे कि दी केहू झन हा, लेकिन अलग साइड के बगमरा हरे। अउ कुछ बोलना चाहत? कुछ नहीं। त वासु कैसे लगिस हे? ए भी ब्लॉग बनाथे संगवारी, एकरो चैनल ला जाके ना लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू। कैसे लगिस वासु हमर ससुराल में ना दीदी? फर्स्ट टाइम आए हे नहीं? हाँ। एको बार नहीं आए? हाँ। हमर सासू ले भैया भी नहीं आ रहिस ना? एक नंबर। कुछ भी नहीं आया। कुछ, सुन ना, सुन ना, दो बात। दो बात। दो बात माँ के लिए। एती बर माँ भी हवे, ए दे। नमा? कुछ तो संगवारी हो, ये मन ला ना रांधे बर बुलाए ला हे, हमन जावत तक नहीं है, वीडियो बनाए में व्यस्त हो गए भाई। तिहार हे संगवारी, आराम से रांधबो, आराम से खाबो, है नी? तोला कहात बुलाए ला हे रांधे बर कि माँ? एकदम गर्मी थे। तेकर सेती अभी एंजॉय करत हे। एंजॉय करत हे। गेड़ी उड़ी चघे ते नहीं चघे ते? जिंदगी में कभी नहीं चघे? नहीं चघे हों, अपन हाँ, मइके में रहों ता। अच्छा। इहाँ तो गेड़ी ही नहीं बने ना। अरे भाई। इहाँ गेड़ी नहीं बने, संगवारी, कोई लइका च नहीं, गेड़ी च नहीं बने। त राखी बर जाबे, चघ के देखबे। वासु लेगबे का? काला? कुकरी, कुकरी। अब मैं छोड़ खाथो नहीं? खाथे? खाथे कि नहीं खाए मन? छोड़ दो, कहा थी यार। छोड़ दे। हाँ। ठीक करे, हमर संगवारी बन गए ना, खोली दे। तो चलो बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, मोर भाई मन आए हे, अब खोल दो कहा थी। तब एक कन फुलिता रोही हे। रो ना हो। रिएक्शन दिखा। रोए वाले। एमन घर जाबो कहाथे। हमन घर जाबो कहात हन, लेकिन अब जाए भी मन हे, अब नहीं भी जाए के मन कल जाही संगवारी हो, सुबह जाही। काश हमन ला कोई अच्छा मना के रोक लेतिस त हमन रुक लेते। तो कैसे मनाओ? धान कोरिया धान वही है कि ना, मतलब मनौनी खोजथे ना, वैसने टाइप के हमू मन खोजत हन, लेकिन कोई एकदम से मतलब मनाना नहीं चाहते। ता जान दे कि हमन जात हन। आंसू, आंसू। अउ आबो। अब भाई के नहीं भेजन। कोरिया में धान फुलिता सीधा है मला। वाह, वैसा ला मनौनी नहीं कहा। नहीं। थोड़ा से नरियर वरियर। जबरदस्ती वाले मनौनी नहीं चाहिए। अगरबत्ती, अगरबत्ती ला जला देथन थोड़ा। नारियल वारियल थोड़ा। नहीं, अगरबत्ती नहीं। भाई, रुक जा वाला। बोल, बोल। मोला जानतेच नहीं होहू। कौन कौन जाथे तेला बताहू संगवारी, हाँ, कमेंट में, मतलब। एमन भी ब्लॉगर हरे, डीके वर्मा ब्लॉग। मतलब ऐसे छोटे मोटे ब्लॉगर हरो, वही थोड़ा बहुत भी आ जाथे। अउ जागेश्वरी दीदी घर हमन आए रहे न, इसने अलवा जला घूमे बर। अलवा जला घूमे बर। कैसे बोलथे ओला? बने बने आए रहे। हाँ, वही है, हरेली तिहार मनाए लायक रहिसे, व्यवस्था पानी हा समझ सकते हो, सबो चीज रहिसे। हाँ, खाना नहीं खाए हैं, मैंने भात वात। नहीं, अब वो सब चीज मिल जाथे, तब फिर समझ सकते हो, आज के दिन हरेली हरे, सब चीज मिल के हमन ला दोनों भाई ला। दीदी सुन ना, हम वो नहीं खान भाई। हाँ, वो जाबो नहीं खा घर, त बस पानी पीबो, आबो सीधा। हाँ, पानी हर कोई के चाहत रहिथे, समझ सकते हो कौन से वाले पानी कहात हे मतलब। गलत है, गलत। ऐसन वाले पानी नो हरे है ना। नहीं, ऐसे गलत नहीं समझना है। ठीक है, फिर मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, एमन घर जा संगवारी। राधे राधे। राधे राधे किथन। हाँ, ठीक है ना, अगले बार आबे ना। बाय कर दे, बाय। तो संगवारी हो, एमन जात हेवे घर, पापा उती बर निकल गे। देखबे भाई। बाय करो, बाय, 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 बाय। जल्दी। अब बाकी मन ए दे। सुनीता, ए, माँ, पापा सब झन। तो संगवारी हो, फुलिता के मायके से चल तो दिखा। पूरा इतना सारा रोटी आए हेवे, ए मिठाई ला आए हेवे। ए मन मोर फेवरेट, फेवरेट हरे, हाँ, तेकर सेती आए हे। भाई मन जेन वीडियो में देखे ना संगवारी हो, सामने में ब्लॉगर डीके वर्मा ब्लॉग, वासु वर्मा ब्लॉग। हम भी अटैक कर देबो। हाँ, ये सब बोल धर के बैठ के संगवारी हो, ओखर मइके से आए हेवे, रोटी धर के आ रहिस हे तिहार के दिन भाई मन ह। तो हमन ना मइके के ना रोटी खात हन तिहार के दिन। कैसे हो? एक हमर हमर मइके। हमर मइके के। मिठाई है भैया। अरे, ये ले वाले पेड़ा है, का है ये? मैं कहा तो मइके के मतलब है ना। अब तरिया ले है, हम की हिस्सा है। ला। काबर नहीं खाए तब? वो मूंगफली के जमथे का दे। हमर में, हमारे ना हमर में से नहीं चले। हमर में चलथे, ए, मैं नहीं खा संगवारी, लेकिन हमर में चौका हम चलथे का, बरा नहीं बनाए, बरा सुहारी था। एमन दोनों है का? हमर नन तगोल हमला चना दाल के बरा एक नंबर लगथे भाई। मस्त, अच्छा लगथे। अपन माँ घर के है। मोला थोड़ा हार्ड बोलथे वो हा। नहीं, पिंजोरी में तो अच्छा लगथे। नहीं जमत है। तोर बर थोड़ी लाहे तगा, जमही जेकर से जमथे तेकर बर लाहे। पॉइंट है बाद में। वो नहीं जमते। तो नहीं चबात होही वहाँ तो गुलगुल भजिया हे दे। या। कौन हो रे? ब्लॉगर मन काला भुला गे? Charger, charger. अच्छा। चला। हाँ, बैठ यार। हाँ, मिठाई उठाई खाओ। बढ़िया है। ये भाई मन चार्जर ला भुला गे त आए वापस। चला। हमन तोरे घर रोटी खात बैठे हैं। भाई, 2500 चार्जर कर दे साहब। हाँ यार, कैसे करबे? अब खा जाओ। नहीं। बस कितना टाइम निकले वो मिक्सचर मन ला ला। रिव्यू का रिव्यू जरूरी है। खा लेती त खाए नहीं है, बरस मारी। हम शाम कन के काम करबो, सगा मन के विदा हो गए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। 50,000 बचे। हाँ, 50 की जल्दी जल्दी करो संगवारी हो, एकदम एक कन बचे हेवे। मतलब ये हफ्ता में हो जाना चाहिए, कैसे गोलू? तो चलो, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, राधे राधे।